थे ई लुगाई ऊं म्हारो ब्याव क्यूं करवायो? अरे काई हुयो? अरे माँ, यान की लुगाई के बिचे तो मने कंवारो ही राख लेता थे। अरे इसो काई हुगो बीनणी, काई हुयो? मम्मी जी, देखो ने, मैं एने सुबह पूछ्यो कि थाने खाणा के मायने काई खाणो है बता दो, जण तो काई के कुछ भी बणा दो। और अब जब मैं रोटी सब्जी सब बणा दिया, अब मने आर केवे कि आलू का पराठा खाणा है। हाँ, तो काई म्हारो इतो भी हक कोनी कि मैं घर के मायने आलू का पराठा खा सकूं? गर्मी के मायने ऊबो रसोई के मायने ठा पड़ जावे। है माँ, बताओ थे मने, काई म्हारो इतो ही हक कोनी? हाँ, हाँ, हक क्यों कोनी, पूरो हक है। बीनणी, तो काई होगो, बणा दो ईंके वास्ते आलू का पराठा। हैं, कितो टाइम लागे? थे ही आजकल आलसी हुबा लागा, बणा दो ईंके वास्ते। हाँ, और नी तो पछे काई, अब तो माँ ही कह दिया, अब तो बणा दो आलू का पराठा। ठीक है मम्मी जी, रुको। ए लो मम्मी जी, ए पकड़ो आलू, हैं, एने छोल बढ़िया साफ कर अर उबाल दो और आटो ओसण रख दो, पछे मैं पराठा बणा दूं। ल्यो। क्योंकि इतनी गर्मी के मायने मैं सारो दिन रसोई के मायने कोन तप सकूं। पकड़ो। हाँ तो माँ छोल दो ने। चुपचाप रोटी सब्जी खाई जा कोन थारू, हैं? खाई इतनी गर्मी के मायने लाट साहब आलू का पराठा। गर्मी देखी, रसोई के मायने ऊबर करो काम जो ध्यान पड़े। लाण बीनणी एक तो सुबह उठ रोटी सब्जी बणाई है, हैं? और जका मायने खाए आलू का पराठा। आगे तो आलू का पराठा खाकर आलू के ज्यान को होगो, हाली आलू का पराठा बाकी रहेगा थारे। ब्याह होगो, पर तोई थाका नखरा कोन मिटे। ओ खाऊं, वो खाऊं, फलाना ढीकड़ा। खाई है आलू का पराठा। बीनणी, थे तो बणा दो रोटी सब्जी, खा ले अपने आप ही। खाई आलू का पराठा। माँ। रोटी सब्जी खाणी वे तो बता दीजो। टिली लिली, टिली लिली, टिली लिली, टिली। माँ, ओ माँ। माँ, अब काई हुगो? माँ, थे केवो ने कि थाकी बीनणी को ध्यान घर के मायने ही रेवे, पर मैं केवूं इको ध्यान घर के मायने रेवे ही कोनी है। मैं ई लुगाई ने कियो, मैं कियो म्हारी आ व्हाइट शर्ट है, इने साफ धो और बढ़िया प्रेस कर दीजो ईंके ऊपर। पर देखो, ए तो इने साफ धोई कोनी माँ, है ज्यान की की ज्यान की के ऊपर ही प्रेस करी कोन करी, रख दी मायने, बताओ थे। हैं? पछे थे मने केवो कि लुगाई ने हाका मत कर। अब मैं हाका नी करूं जण काई करूं माँ? हैं? काई शर्ट ने साफ धो और प्रेस कोन कर सकती? पर कोन करी। देख ल्यो थे। ओ नो! मम्मी जी, मैं तो ई प्रेस ने इतनी रगड़ रगड़ धोई, म्हारा हाथ ही दुखवा लागा, हैं? और बीके बाद के मायने इने सुखार पछे प्रेस करी के मायने एकदम तो साफ दिख री है। पर मम्मी जी, सच के मायने थाके बेटा की तो आदत ही पड़ गई आजकल खोड़ी लाया करबा की। जण देखो जण सारा दिन म्हारू खोड़ी लाया करता ही रेवे। काई मैं खोड़ी लाया करूं, हैं? अब माँ, मैं कोई खोड़ी लाया कोन करूं। थाकी बहू की आदत पड़ गई कामचोरी की। इने केवो कि अबार के अबार ई शर्ट ने पाछी धो और ईंके ऊपर बढ़िया प्रेस कर देवे जू मने। मने म्हारे दोस्तां हूं मिलबा ने जाणो है, मैं आ ई पेर जाऊं। अरे तो बीनणी, अगर इने साफ नी लाग री है तो पाछी धो और पाछी प्रेस कर द्यो, हैं? ईंके मायने काई होगो? नी, थाको धणी है भाई, इतो काम तो कर दे ही सको थे इने। हाँ, तो पछे ल्यो। ठीक है मम्मी जी, मैं ई ड्रेस के पाछी प्रेस कर देऊं, लेकिन काई है कि जद म्हारी एक ही धोयोड़ी ने पसंद कोनी आई तो दोबारा धोयोड़ी काई आई। ई वास्ते इयां करो, इने रगड़ रगड़ साफ थे धो द्यो, सुखा द्यो, प्रेस मैं कर देऊं। तो काई को माँ, थे धो द्यो, अब प्रेस कर देई, ल्यो। सही केवे बीनणी, सारो दिन खोड़ी लाया करे, आदत ही पड़ गई छोरा की तो खोड़ी लाया करबा की। माँ को थारो मुंडो कोन चमके, बीऊं बत्ती आ शर्ट चमक री है, हैं? और जका के मायने इने साफ कोन दिखे लाट साहब ने। हैं? घसता घसता हाथ दुखवा लागा बीनणी का, और इने साफ ही कोन हुई ईंके वास्ते। अगर इतनी साफ नी दिखे ना तो खुद धोर खुद प्रेस कर ले, बीनणी ने परेशान करबा की जरूरत कोनी है। सारो दिन टन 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 फूटोड़ी हांडी वे ज्यां खोड़ी लाया करे। मैं तो पहली कियो पेर ल्यो। नी, नी, मैं। देखो मम्मी जी, मैं थाकी थांकी कोई फालतू की बात कोनी सुणूंला। हाँ, मैं सासू हूँ और म्हारी तो हर बात थाने सुणनी पड़ी। हाँ तो सासू हो ना, सासू ही बण रेवो। म्हारे सामने ज्यादा जबान मत चलाओ, नी तो 1 मिनट लगाऊंला घर ऊं बारे निकालता। हाँ, आई बड़ी मने सुणाबा वाली। अरे वाह, आज तो ए सासू बहुआं के मायने लड़ाई होगी है। रोजीना म्हारे थप्पड़ पड़े है ना, आज आई मजो। अब मैं दोनां के मायने घालूं फूट और पछे करूं राज। इयां करूं, पहली माँ ने ही भड़काऊं, जल्दी भड़क जाई बहू पर। माँ। काई है? ए, थोड़ा आराम हूँ बोलो। आपां बैठ र बातां करां माँ बेटो। माँ, देखो, थे थांकी बीनणी को कित्तो लाड राखो, हैं? बीने थे थांकी बेटी हूँ बढ़ राखो। अठा तक की थे मने कीं कह दियो, पर थांकी बहू ने थे कीं कोनी केवो कदे ही, हैं? फेर भी माँ, थांकी बहू तो थांकी कदर ही कोनी समझी। इत्तो लाड प्यार दिखाबा को काई मतलब निकल्यो माँ? थांकी बहू ने तो थांकूं दर ही प्रेम कोनी। हाँ, तो लुगाई तो थारी है पछे। मने एक बात बताओ, अगर थांकी बहू ने थांकूं लाड प्यार होतो तो थांके सामने इतनी जबान थोड़ी चलाती। साची के मायने माँ, थे तो घणा ही चोखा हो, थे तो घणा ही बढ़िया हो, पर थांकी बीनणी चोखी कोनी माँ, बीनणी बेजा खराब है थांकी। मैं तो कहूँ, यान की बहू ने घर में राख कर करनो ही काई है, बारे काढ़ दियो आगे घरूं। सही केवो थे, घरूं बारे काढ़ दियो जो अक्कल आ जाए इने। बोलबा हूँ पहले है ना सोच समझ र पछे बोल्या कर। मैं और म्हारी बहू चाहे लड़ां मरां कीं करां, तने बीच में बोलबा की जरूरत कोनी। घणो बीच बीच के माय लाडां की भुआ बणबो मने पसंद कोनी है। आइंदा यान की बात नी आनी चाहिए पाछी। माँ तो सारो दिन बस म्हारे ही लारे पड़्योड़ी रेवे। लाल कर दियो म्हारो तो गाल ही। माँ तो कोनी भड़की म्हारूं, पर म्हारी लुगाई तो जरूर भड़क जाई। बहुआं के मन में तो सासुआं के वास्ते नफरत ही हुए है, आ जरूर भड़क जाई। सुणो जी। काई हुयो? इत्ता उदास कियां बैठा हो? अरे, कीं कोनी हुयो। मने सब ध्यान है, कीं कोनी केबा हूँ बात खत्म कोनी हुवे। मने सब ध्यान है। थे म्हारी माँ की वजह हूँ परेशान हो ने? अरे नहीं, अरे नहीं नहीं, मने सब ध्यान है। ए सासुआं तो हुवे ही खराब है। ए जद सगी बेटा की कोनी हुवे तो बहुआं की कठूं हो जाई। हैं? थे बिल्कुल सही केवो हो ने। आज तक म्हारी माँ तो कींकी सगी कोनी बणी, थांकी कठूं बणी। मने सब ध्यान है, थे बीकी वजह हूँ परेशान हो, पर थे चिंता मत करो, मैं थांके साथे हूँ। अरे म्हारी बात तो सुणो। और अब मैं बताऊं माँ ने, बीकी हिम्मत कियां हुई म्हारी लुगाई ने हाका करबा की। अरे यान को, अरे थे रुको तो सही, माँ, ओ माँ। अरे यान को, अरे थे रुको तो सही, अबार देखो मैं यान की अक्कल ठिकाने लगाऊं। हाँ, काई है? कीं कोनी। माँ, थांकी हिम्मत कियां हुई म्हारी लुगाई ने हाका करबा की? हैं? काई नाटक लगा रख्यो थे? शांति हूँ रह कोनी सको थे? जण देखो जण सारो दिन यूं लड़ता ही रेवो थे। अरे सुणो, थे रुको थे, अब म्हारो दिमाग पूरो खराब हो चुक्यो है, म्हारो माथो पूरो घूम चुक्यो है। आ पराया घरूं आयोड़ी है, इको मतलब ओ थोड़ी है कि आ अकेली है। इने अकेली मत समझजो, मैं सागे हूँ इके। अरे रुको, देखो माँ, मैं चोखो हूँ जित्ते ही हूँ, पर इको मतलब ओ कोनी है कि थे म्हारी लुगाई ने कुछ भी केवोला। म्हारो दिमाग घूम गयो ना तो पछे खराब घणो हूँ मैं। इत्ती बातां सुणाबा की कठे जरूरत ही इने? थाने ध्यान है अठे कित्ती उदास होर बैठी है आ। अरे म्हारी बात तो सुणो। अजी थे शांति राखो, मैं थांको ही पगस ले रियो हूँ। अरे पर मने मम्मी जी कीं कियो ही कोनी, म्हारो तो माथो दुखो ई वास्ते बैठी अठे। पूरी बात सुणो तो हो कोनी थे। मम्मी जी तो म्हारे वास्ते चाय बणाबा ने गियोड़ा रसोई के मायने, माथो दुखो ई वास्ते। माँ। ओ मजनू, कित्ती बार कह दियो तने कि बिना सोच्या समझ्या मत बोल्या कर। 50 बार कह दियो तने कि म्हाके सासू बहुआं के बीच के मायने तू मत पड़्या कर, पर थारी आदत ही कोन जावे। मैं जाणू, म्हारी बहू जाणे, अच्छी तरह बिठा ले दिमाग में आ बात। मैं कित्ती बार कह दियो थाने, थे उड़ता तीर लेवो ही क्यों हो? अब एक चीज अच्छा तरीका हूं ठा पड़गी। ए सासू बहुआं के बीच में आदमी ने कदे ही नी बोलनो चाहिए। पिसीज गो मैं तो।